सद्गुरु कतो काई? सद्गुरु कतो सत्य बोलेवाळो, गुरु कतो गोर करेवाळो, गोर करणु कतो विचार करणु। सद्गुरु सेवा भाया समाजेन दिशा दे सारू आयो जीवण कंवारो रेगो। के माई आवच भजनेवाळा जे भजन बोलच, वो भजने माई कच कि वा सेवा भाया चिंगरेर चिंगरी बणायो, धुळेर शिरा बणायो, पण मारी याडी भेनो, तम जरा समण घाली जाय। जना मारे मायरेरे माई एकी याडीन 12 सालेर बाद बेटा हुयो, तो मार दादी केती ती, वागण हेच आणि ऊंची कोतेर छ। वोन 12 महीनारे बाद, 12 वर्षेरे माई बेटा हुयो तो, ई वात हमार याडी भेन तांडे पर आज भी जीवत छ। वोन ऊंची कोतेर करन कच, पण आपणच आपणेन घातकपणे वो सद्गुरु सेवालालेन अंधश्रद्धाम ले जान घाल दिने। मारी याडियो, कती सद्गुरु सेवा भाया हनु हात करन छ, कती सद्गुरु सेवा भाया क्रांति सूर्य छ। वोच भजन बोलेवाळ तमनेन कच, सुराखंडा में हुई लड़ाई, भमियारी मुंडी तड़ाई। पच ऊ सेवालाल कसो वेतो तो तम हम समण घाली चाय। कहा तो गोर शिकवाडी 40 ते 60 वर्षेर मनक्या सारू काम कोनी करी। गोर शिकवाडी समनन समनन केरी, सांभळे तो वा भलो, न सांभळे तो भी वा भलो। आजेर बाटी सवारेरो घर, जलमेर पीढ़ी सारू काईतरी कर। कहा तो नानक्या नानक्या बेटी बेटा जे बेटे छ, वो बेटी बेटा सारू शिकवाडी काम करन निकळी छ। धरमणी याडी वेती सद्गुरु सेवालालेन घडाई, असो शूरवीर सेवालाल बणो। करन गोर कोनी तो कोरी कोर लख मेले छ। सुराखंडे में हुई लड़ाई, भमियारी मुंडी तड़ाई। अतराच कोनी, कोई लुटे जार बाजरी, कोई लुटे कला रागी। अन बादशाह तारे मेले माई सद्गुरु सेवालाल मारगो बाजी। मारी याडी बाप सगा सेणगन गोतो, अतरा सेवालाल ताकतवर वेतो तो। अरे गुलाब खानेर 25,000 सैनिकेन माईती सेवा भायारे कना 900 सैनिक वेते, तो 9000 सैनिकेन मारन ठार किदो छ। ई सद्गुरु सेवा इतिहास पूरो जाणे। सेवा तेन फिल्टर किदे, जाणे छाणे, ओरे बाद सेवालाल क्रांतिकारी वेतो तो, ई भार काढी छ शिकवाडी। न त सारी दुनियारे माई म जना आंध्रारे माई गी सेवालाल हनुच हात करन छ। जना स्वर्णकोपा गुत्ती बिलारी न गी, जना देखी सद्गुरु सेवा भायार मूर्ति आवडी छ, तो सेवा भायार मातेर ऊपर 1 फुट भर तलवार छ। पछ सेवालाल क्रांति सूर्य वेतो, क्रांति करेवाळो वेतो, गोरमाटी परेरो अन्याय खतम करेवाळो वेतो, चिंगर्या चिंगरी बणान आशीर्वाद देन हनु हात करेवाळो वेतो। हमने ये नानक्या नानक्या बेटी बेटान शिकायेर छ। तमनन कळो मत कळो, हम समजान काचा, सांभळन मेलाचा, न समझे ओरो चीरफाड भी कराचा अन वन शीरसाड भी करन दाचा। कहा तो आयवाळी पिढीर घण मोठ हाई छ। धरमणी याडी सेवालालेन कसो घडाई। आजेर घडीर माई हमारी याडी भेन जना दिजी वेरी रच, आशाती रच, कोई गोवा खाच, कोई पुडी खाच, कोई विमल खाच, कोई कोलिया खाच, कोई आचीसी धुड़ेर वास जर आयो नी, तो ऊ धुड़ भी खावच। खोट वात छ याडियो? ऊ आशाती छ कच। आपणार इच्छा अशी छ, पण धरमणी याडीर इच्छा वस कोनी वेती। विचार खादी, विचारी तेरी, विचार पेरी, अन विचार करेवाळो शूरवीर बेटा जलमेन घाली, करन तम हम वशी निकळी चाय, करन मारी याडियो, धरमणी याडी कस वेती। बापे चाचा भीमा सारीको, बापे चावा भीमा नायक सारीको। धरमणी जसी याडी मन चावाचा, याडी चावाचा। जना सेवालाल जलमेन छे। आपण कसे छा? केरी माई छ ये गुणधर्म भीमा नायके सारी? तांडेरो नायक कसो रेणो? हरेक घरे माईरो दक सक, आछो भला, गोर वहिवाट, गोर संस्कृती, गोरीरी वाते चालरी छ क कोनी? मिनार माई भोग लागी छ, ओ भोगेम काई बोलेर छ, आयवाळी पिढीन काई शिकायेर छ, तांडे सिस्टम कशा तराती चालरी छ, अशे नायकन कारभारी रेणो, तो वो तांडेर माई सद्गुरु सेवालाले सरीको बेटा जन्मेन आवच। सेच कोनी, पण एखांदीच। केयेरो मतलब असोच। बाप दादा जना पेरणीर माई बियेरो सरा रेतो तो, निकळतो तो आचोसो, ओन बियेन रकाडते ते। ओन सालभर रकाड, ओन पेरणीर टाइमेन कूटते ते, ओन हमारी याडी झाटकती ती। जे काळो वे जाव, ऊ वडन चलो जाव, जे ठालो रे जाव, ऊ बाजूती पड जाव। पण एखांदी असो बियेरो दाणा रेतो तो, ऊ जमीन माई पडतो तो, तो पुरो सर्रा लेताणी बार निकळतो तो, मारी याडी बाप सगासेण गणगोतो। असो एखांदी मनक्या समाजेर माई या तांडेर माई जन्मेन आयो, तो ऊ समाजेन दिशा देरो काम करच। का तो समाज सेती मोठो गुलाम बणवच। गुलाम बणेरो कारण असो छ। भीमा नायकेर तांडेर माई जना 52 बेरू 64 जोगणी काम करती ती, हमार सरीकी याडी भेन रेती ती, अन माठी जोगणी करन के तो याडी भेन, अन 52 बेरू करन के तो मनक्या रेते ते। ऊ प्रचार प्रसार कतीतरी थांबगो, समाजेर वहिवाट खतम वेगी। अन आजेर घडीरे माई टीवीरो प्रचार प्रसार मोबाईलेरो ज्यादा वे वडीती हमारी याडी भेन अतरा मातो गुलाम बणगोच, जेन सेवा भाया केगोच, दखारोच, ओरे लार काई जप मेलोच, जकोण धुंडतेरी।